जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता भट्टारक जी की कथा। तो देवता मन ला अमृत पिया दे भगवान। समुद्र मंथन होइस ना, तो 14 रत्न निकलिस, तेमे अमृत घलोक निकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन चीज अउ निकलिस। का? हे नी? हाँ, 14 रत्न म वहू रत्न हे। आदमी ओकर बर नारा लगाथे, "हव, हम भट्ठी बंद कर देंगे, शराब ते पीना बंद कर।" तमाशा झन गोठिया। तीन लोक 14 भुवन में वो बंद नहीं होय, ते अभी कलयुग में बंद होही? त झूठा दिलासा मत दे न भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये वारुणी, ये मंद ह घलोक निकले हे उंहचे। कइसे? हव, अब आज सतयुग में ओकर उपयोग होगे। कइसे? त अभी कलयुग में होही कि नहीं होही? ते पीना बंद कर दे जी, बात खतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नी पियन, बस संकल्प ले ले। हाँ, एक झन सुधरबे, तोला देख के दूसरा सुधरही। हम सुधरेंगे, युग सुधरेगा। त कइसे नारा लगाथे, भट्ठी बंद करबो। हाँ, अउ चार ठन अउ खुल गे। वो एके ठन में बर्बाद रहिस ते चार चार ठन अउ खोल दिन। कइसे? त वो सतयुग में बंद नहीं होइस ते अभी बंद होही का? कइसे? 14 रत्न में एक ठन वहू रत्न हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते पीना बंद कर सकथस भाई। हाँ, हम ओला ग्रहण नहीं करन, बात खतम। हमला अमृत पीना हे, मंद ला थोरे पीना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तीने चीज के महत्व ज्यादा बताय। का? एक तो जहर, अउ जहर निकलिस तेला शंकर जी ल दे दिन। हव, हव, पहिली फल ल उला दे दे, ओ कहा। हव, मरे सारे आँख मुंदा। या, ये दुनिया स्वार्थी हे। कइसे? हव, स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। देवता मन स्वार्थ म फंस गे, देखव। देवता अउ दानव, ये मन दोनों झन मंथन करिन। अउ मंथन करिन त काला नानबो मथनी बनाए बर? कथे मंदराचल पर्वत ला नान। अउ मंदराचल पर्वत ला नान डारेन त एकर बर डोरी गा, काला फंसाबो? कथे एक काम करो, चलो शिव जी कर जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी कर जाके निवेदन करे लग गे। कोन मन? देवता अउ दानव मन। त गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले। आज उपास हो का? त कइसे चुप्पे मिटका देथो? ताली ल बजाओ, अई नहीं, हाथ ऊपर जोरदार। मैं उसने समझाथंव शुरू ले। आज भंडारा में मन खाही, आज उपास होही कही। अउ मन तो दमोर के आए दादा। अब ताली बजाहू तब बनही दाई हो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। तब एक काम करते हो का? ये हंस ला वो कोंटा म ले ले। एला? हव। पब्लिक ला देखबे त बने लागथे। हव। इधर वो पा टांग दे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजा, डम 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 डम। वो आज नवा हे का कथंव? अब कइसे करही दई हे, कइसे? अइसे कर दे, उसने मत करो, मैं उसने मन, भोरहा मत रहूं, मैं बोली देथंव मैं। अब तो अब 3 दिन बर तुही मन दई दे जाओ। कइसे? डोमा डीम हमर दाना पाना लिखाय। त जे गांव चल देन, तिही गांव दई ददा बन गे ददा। हमर बाबा का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इहाँ राम नाम होही, तिही के जाना हे, अउ दार भात खाना हे। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आ तो सोयाबीन के बरी धमकाय हे। त कम खुशी के बात हे गा? वहाँ प्रोटीन वाला रांध दे रहिन आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, एक जगह उसने बरी रांधे रहे गा, अतका ठोस तो चुरे चुरी रहा। अइसे धरेन ते वहाँ छटक गयो। तेल जादा रहिसे, वो तेले भर रहिस होही। त वो भूंजन नी पाइन, एको ठन इसने नी डरा जथे गा। वो चुरबे नी करिस वो। अउ तेल में वो बिछल होगे। अइसे धरेन तो बिछल गे गा। मैं केहेंव, "हे भगवान, इसने बरी पेट में बिछलही त काला पची।" सब ला ताली बजाना हे, ध्यान एती राखव, हाथ ऊपर जोरदार। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। कई झन के चलथे ते नहीं चले। तो उसने में कइसे बनही? एला बजाओ, एला उलाओ। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले डमरू त्रिशूल गला म सांप हे बड़े जान। इति देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस बड़े जान सांप। अउ शिव जी ल देखिन तब प्रणाम करिन। शिव जी कथे, "अरे देवता दानव कइसे आय?" कथे, "हमन मतार करबो कहि सोचत हन महाराज।" "कहाँ ले जी?" कथे, "समुद्र ला। अउ समुद्र म जो भी रत्न हे, ओला बरोबर बांटबो।" "हाँ, त कामे मतार करहू?" कथे, "मंदराचल पर्वत ला लाने हन।" अइसे, अब मंदराचल पर्वत आ गे हे, लेकिन ओकर बर डोरी नइ मिलत हे महाराज, खींचे बर, तब तो मतार होही, मंथन होही। अइसे किहिस त एक काम करो, ए सांप ला लेके जा, जा। अइसे किहिस गा, तउ देवता रहय ते मन कथे, "ये पेरा डोरी असन नानचन हे, ते कतका, कइसे लपेटबो जी?" अइसे कहा। शिव जी कथे, "अरे सांप नानचन नइ हे, एकर नाम बासुकी नाग।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मंदराचल पर्वत ल के परत लपेटबे ते पूर जही अउ बांच जही किहिस। त तुंहर खींचे बर एती मुड़ी डहर बांचही, ए डहर पूछी डहर बांचही, जा। अइसे किहिस गा, देवता मन सांप ल धर के आइन, अउ बासुकी नाग गजब बढ़ई बाढ़िस ददा, सन, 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 सन। देवता मन कथे, "हमन मुड़ी डहर नइ रहन रे, खींचबो त सांप ह जहर ल उलगही, अउ उलगही त हमन करिया जबो," कहा। "त हमन पूछी डहर रबो।" राक्षस मन कथे, "मेहनत करना हे, करियान ते कहीं हो।" कइसे? "हमन मुड़ी डहर रबो।" देख, ये देवता मन, हाँ, स्वार्थ साधत हे अउ राक्षस मन मुड़ी डहर खड़े हो गे सांप के। "हमला मेहनत करना हे भइया, कन्हो डहर हो। पूछी डहर रबो तभो झिकबो, अउ मुड़ी डहर रबो तभो झिकबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदराचल पर्वत लग, हाँ, जइसे घसिन हे, त सबले पहिली हलाहल जहर निकल गे। त, अउ जहर निकलिस तेला ओही ते बांटबोन रे कहा। वो तो सुगंध ल परिस ते माथा चकराय के शुरू हो गे। हाँ, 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 तीर में जाबो त नइ बांचन। ये का हे? कथे हलाहल जहर। अब ये दुनिया नष्ट हो जही। हाँ, हमी मन नइ बांचबो त काला बांटबोन भइया? त कइसे करन? चलो विष्णु जी ल बोलबो, "प्रभु, ये तो वहाँ जहर निकल गे, कइसे करन?" विष्णु जी कथे, "एक काम करो, एला शिव जी ल दे देव।" शिव जी ल। त राखही गा? कथे, "मोर नाव लेबे जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जहर ला लेगिन गा शंकर जी करा। शिव जी ध्यानस्थ हे अउ जाके प्रणाम करिन, "हर हर महादेव।" कथे, "आव, आव, कइसे जी? तुमन तो मतार करत हव, कइसे आ गे?" "अब पहिली फल ला तोला देथन, पर नी बतात हों जहर हे कहिके।" कइसे? कोनो ल डेमो करान ला देबे तब बताबे त थोरे धरही वो। "ये दे यार, डेमो करान ला तोला देत हों, चांट दे," कबे चांटही का? कइसे? अब मतार करेन त पहिली फल निकलिस तेला तोला देथन। महाराज, शिव जी कथे, "मेहनत ला तुमन करत हो, अब मोला काबर देत हो, बांट डारो तुमन।" हाँ, हाँ, हाँ। "पहिली फल ला तोला देथन प्रभु, ये दे।" अब विष्णु जी भेजे हे, एला शिव जी ल दे दो किहिस ना। अइसे विष्णु जी के नाम सुनिस त शिव जी कथे, "अरे, भगवान भेजिस हे?" कथे, "हव।" अब भगवान भेजे प्रसादे ददा लान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठाइस जहर ल पी दिस गलगल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पीस। अब एती ल हर सांस में राम के उच्चारण होत हे। हाँ, भगवान के नाम में अतका पावर हे, वो जहर ल रोक दिस वो। एती ल विष जात हे, एती ल राम निकलत हे। हाँ, विष धर राम, मतलब विश्राम, अब विश्राम मतलब रुक जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बैठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रुक गे। हाँ, उही का नीला पड़ गे, एकरे सेती शंकर जी ला नीलकंठ कथे। प्रेम से बोल नीलकंठ भगवान की जय। जहर से प्राण ल बचा दिस भगवान, लेकिन वो जहर के ताप से शरीर जले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्राण ल बचा दे हे, शिव जी मरय नी, काबर? जहर ह ये टोंटा म जाही तभो मरही, मुख में रही तभो मरबे, जहर तो अपन प्रभाव करही का, लेकिन कंठ में धारण करिस ना, तो भगवान ह प्राण ल बचा दिस, लेकिन जहर के प्रभाव वो तो रगरगात हे दादा, अउ नानमुन जहर नी होय, हलाहल जहर। कइसे? हाँ, नानचन बिच्छी मारथे त ये दई, ये ददा कथे आदमी। अउ हलाहल जहर ल पी दिस त जलन होय लग गे शरीर। त ये दोकहा ह काली मोर बर दुश्मनी राखे हे। अच्छा बोलत रबे ततकी जुवान फूटथे। कइसे? झझक जाय के, वो झझक गे बिचारा। ठांय ल परिस ओकर ध्यान कथा में, ठांय ल फूटिस तइसे देखिस हो। हव। अब कइसे करबे? अब हे नी, अब फूटही के कोठन हाउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हलाहल जहर पिए हे त जहर के ताप अतका बढ़ गे, त शरीर तपे लग गे शंकर जी के, कइसे करंव? तो आदि भवानी मैया के आराधना करे लग गे। काकर आराधना करत हे? माता के। उही माता के कृपा से तो शिव जी, ब्रह्मा अउ विष्णु जनम ले। आदि वो, इकर से काम नहीं बने तेला उही बनाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता के आराधना करे लगे शंकर जी। ता माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। आशीष दे दे हो। सब ला ताली बजाना हे, नहीं बजाही देवता चघही, आखिरी में बता देथों। जे नहीं बजही ना, सोच ले रहिते। तोला झूपे बर हे धन भर। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो, माँ आशीष दे दे हो। तो आदि देवी ना तारा नाम से प्रकट होइस उहाँ, तारा। प्रेम से बोल तारा मैया की जय। 10 महाविद्या में एक विद्या ल तारा देवी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देवी साधन करथे ते मन 10 महाविद्या के पूजा करे। धूमावती, यहू विद्या च। हाँ, वो शमशान में होथे ओकर पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तारा माता के नाम से प्रकट होगे अउ शिव जी ने लइका बना दिस वो। बेटा, तोर शरीर के ताप ला खतम करे बर ना तोला दूध पीना पड़ही, अब बालक बनना पड़ही तोला। देख, भगवान शिव जी लइका बना दिस अउ तारा माता स्तनपान करवात हे, दूध पियाए लग गे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पाए खेलाए लइका हों दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। मैं तोरे जनमाए लइका हों दाई वो, मोला कोरा में खेला लेबे माँ। तोर पाए खेलाए लइका हों दाई वो, मोला कोरा में खेला लेबे माँ। तोर जनमाए लइका हों दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। मोला गोदी में खेला लेबे वो, भवानी मोला कोरा में खेला लेबे वो, दयालु मोला गोदी में खेला लेबे माँ। मोला कोरा में खेला लेबे वो, मयारू मोला गोदी में खेला लेबे वो, मयारू मोला गोदी में खेला लेबे ना। तोरे पाए पोटारे लइका हों दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। मैं तोरे जनमाए लइका हों दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। तोर पाए खेलाए लइका हों दाई वो, मोला कोरा में खेला लेबे माँ। तोर जनमाए लइका हों दाई वो, मोला गोदी में खेला लेबे माँ। सुंदर माता ओला स्तनपान करवाए लगे। माँ दूध पियाइस नहीं तो जहर के प्रभाव खतम होगे। देखा, माता के दूध में कतका पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हर माता ल चाहिए अपन लइका ल दूध पियाए। कइसे? वो पाउडर दूध ल डब्बा ल झन धर। तमाशा होगे आजकल। वो लइका ल आदत परा दे, डब्बा ल धरा दे। कइसे? अउ दूध के डब्बा ल धरे हे, तहन एक कनी होही, तहन बाटल ल धरत हे। तो आदत पर गे हे ओकर का। ई टूरा पीथे कथे, ते पियात हस। ते पहिली शुरू करे हे, डब्बा ल धराए, अब बड़े होही त बाटल धरही। ई तमाशा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता गर्भ से पैदा करे हे, तेला कम से कम स्तनपान करवाओ। अरे दूध पिया, उही जीवन भर रक्षा करथे हमर शरीर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खून दौड़त हे ते काय, वो माता के दूध के प्रभाव तो हे। कोई भी बीमारी से लड़े के क्षमता वो माता के दूध में हे। बीमारी आत हे तेकर लड़े के क्षमता काकर में हे? वो माता के दूध में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दो कन पाए जाथे, सफेद कन अउ लाल कन खून में गा। सब विज्ञान पढ़े हो, जानत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता के अंश का हरे हमर शरीर में? ये जतका सुंदर दिखत हन नहीं, वो माता के अंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जतका मांसपेशी बने हे, सब ह वो माता के अंश हे, अउ शरीर में अंदर में हाड़ा हे, ते हे ददा के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाड़ा बने ढांचा ते हे। हाँ, वो हा, हे नी, पिता के अंश हे, अउ जतका ही सुंदर दिखत हन नी, फेयर एंड लवली चुपरत हन। मनमाने काकर अंश हे? माता के अंश हे। अब माता अच्छा सुंदर हे दुनिया में। त चाहे पुरुष हो, चाहे माता मन हो, ये मांस बने हे, जतका मांसपेशी हे हमर अंग में, ते ह माता के अंश। अउ पिता के अंश हड्डी हरे, हाँ, जो अंदर में हड्डी हे ना, वो पिता के अंश। ये अब माता के सम्मान नहीं करबे त बने थोरे रहिबे। ओकरे शरीर कुरूप हो जाथे ददा। जे दई ददा के अपमान करत हे ना, त समझ जाओ ओकर सुंदरता खतम होगे। सुंदर रहना हे ना, त माता पिता के आशीर्वाद लेत रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दई कहिथे, खुशी रह बेटी, तोर चूरी अमर रहे, तबे पति अमर रहे। हाँ, अउ डोकरी ढाकरी मन से भूल से दुश्मनी करे के नइ हो, मैं बता देत हँव। वो बने बने आशीर्वाद ले ले, पाँव पर देव। आशीर्वाद दिही तहू अइसे आशीर्वाद दिही, ते तोर जीवन खुश हो जाही, तोर दिल खुश हो जाही। खुशी रह बेटी, तोर चूरी अमर रहे। बेटी दे, बेटा दे, एक ठन नहीं, दू ठन दे, जा। नानमुन आशीर्वाद दे गा। कइसे? खुशी रह बेटा, बूढ़ा डोकरा हो, दूधे खा, दूधे आँचो कथे। नानमुन बात। अउ दुश्मनी करबे तहू सोच ले रह। वो सुते जठरा म बखानथे डोकरी मन। मुर्दा रेंगे ते मोला अइसने कहिया गई। काबर वो जादा सुतय नहीं। हव। वो तो एक नींद परी तहन जाग गे, आधा रात के बखानही तो। डोकरी मन सन दुश्मनी मत करे के ददा। वो दुश्मनी करे ना, सोच ले, गली में रेंगत रेंगत बखान। ओकर का कर लेबे ते? त माता मन के आशीर्वाद लो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जहर के प्रभाव खतम होगे, माता के दूध में वो पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इष्ट देवी गौ माता, तब तो वहाँ दूध अभिषेक करथन शंकर जी। जो शरीर के ताप हे हमर ना, कोई प्रकार के विकार हे तेकर नाश हो जाय महाराज। जइसे ते तारा माता के दूध ल पिए अउ तोर जहर के ताप खतम होगे, तइसने मैं गौ माता के दूध ल अर्पण करत हँव तोर ऊपर। तो हमर शरीर में जो भी ताप हे, जो भी विकार हे, तेकर नाश हो जाय प्रभु। ये भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अपन अपन बालक ला अपन दूध पियाना जरूरी हे माता मन, तब तो ओकर महत्व बढ़ही रे भाई, हे नी? आजकल शरीर बिगड़ जाही कहिके कई झन पढ़े लिखे मन, हाँ, दूध ला नी पियाय, अइसन नहीं। तोर जीवन बिगड़ जाही, तोर बेटी बेटा के संस्कार बिगड़ जाही, त तोला बने लागही। अइसे, अइसन नहीं। कम से कम माता मन दूध पियाव लइका ला, अउ दूध पियाबे तब वो शरीर भर रक्षा करही जीवन भर माता के दूध के। त तो कहीं होथे त कथे, "आज रे असली माँ के दूध पिए हे ते," कही या, त कते नकली माँ के दूध पिए हे तेला बता मोला। काबर कथे उसने, पाउडर दूध चलत हे आजकल। हे नी? हाँ, ओकरे सेती ददा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो जहर ला दे दिन शिव जी पी दिस। हाँ, मंथन होइस तेमे अमृत निकलिस ना, जेकर बर झगरा होगे दोनों झन। कोन मन? दानव अउ, हाँ, देवता। भगवान अमृत ला देवता मन ला पिया दिस, अउ ओमन ला मंद ला पिया दिस। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, उही दिन ले दुश्मनी बाढ़, इमन भाई चेंगा। ददा एक ठन हे अउ दई ह दू ठन, लेकिन चीज बस बर आजकल भाई मन होथे नी लड़ई, तइसने यहू मन अमृत बर लड़ई होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो तारकासुर नाम के राक्षस रहय ते तपस्या करे लग गे, ब्रह्मा के आराधना करत हे वो। ते ताली बजाय ल कहाथे कथे। कइसे? हाँ, उदे नीला कलर के। हाँ, ताली बजाव। हाँ, अंते नहीं ता, वो भोकवा गे रहिस बिचारी। मइनसे ल झन देखव दाई हो, कथा म ध्यान दव, अंते नहीं देखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुंदर ब्रह्मा आराधना करिस तो ब्रह्मा प्रकट होगे। तारकासुर ल कथे, "मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं, बोल का चाहिए वरदान?" ब्रह्मा का ला पूछिस नहीं त तारकासुर कथे, "मोला अमर बना दे महाराज।" अरे लोक के नाम मृत्यु लोक हे जी, अब इहाँ जनम लेथे ते मरथे, जतका जनम लिन ते मन मरही, ये लोक के नाम मरे के लोक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भगवान ही तेला जाना पड़ गे त ते थोरे अमर हो जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी आई त राम ला जाना पड़ गे, कृष्ण आई त कृष्ण ला जाना पड़ गे। हाँ, लोक के नाम मृत्यु लोक हे रे भाई। अब इहाँ जनम लिही ते मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं मरी जाऊं महाराज? कथे हव। त एक वरदान दे। कइसे? शंकर जी पत्नी हो, हव, ओकरे गर्भ से जो पुत्र आही ना, हाँ, तो शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। ब्रह्मा कथे तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो रोगहा किहिस। मरना तो हे का, काकरो हाथ में होय मर। तथास्तु किहिस, अंतर्ध्यान होगे, अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे का? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ल बतात हंव। ये मन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुही मन अपन अपन दई घर ल छोड़ के आए। कई झन माता के आदत रही, वो शादी होके आ जाही तब ले अपन दई घर के बड़ाई मार गे। हमार माँ, हमार माँ, ओमे पति के अपमान होथे। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे। अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त कई झन माता मन के आदत हे, हर बात में अपन माँ घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ, वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। अब तो तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे बबा। कइसे? ओमे पति के अपमान होथे। हाँ, हर घेरी बेरी अपन दई घर के बड़ई करबे ना, ओमे पति अउ पत्नी के प्रेम में मिठास में खटास आ जाही, मैं बता देत हँव। गृहस्थ जीवन ल अच्छा बनाना हे, त जोन स्थिति में तोर पति राखे, तइसने समय बिता। हर बात में दई घर के बड़ई नहीं। हाँ? हमर माँ, हमर माँ कबे ते में असकटा जथे कई झन, कई झन मन भदा भर देथे, अउ जाऊ उधर। तोर दई घर रहना नहीं ते काबर शादी होय हस कही। त ये 2 साल हो गे, मैं पेपर में पढ़े रहे, नावा नेवनिन के तलाक हो गे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता दिन बीतन नहीं पाइन, ओमन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाई नहीं दुखही, एक हफ्ता नहीं नहाही ते बसौना ल कते राखही गा।" इहाँ एक दिन नहीं नहाबे, तमाशा हो जाथे। कइसे? सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, हाँ, घर ले बाहिर निकलबे, सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है कही। त मनमाने सेंट छिंचबे तब घर ले निकलबे। अब एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कोनो राखही वो? नी नहाही तेकर सेती तलाक हो गे। त पति अउ पत्नी में सुमति नहीं रही त गृहस्थी चलही? त सुमति ल बना के राखव, जइसे पति राखे तइसने जीवन ल बिता। कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो तुमन, हरो नी? कई झन सोच में पर गे, मैं लक्ष्मी हरों कि नहीं हों दई? का बात? लक्ष्मी असन करमे नहीं करे त कहाँ के लक्ष्मी बनही गा? कई झन मन सोच में पर गे। नावा नेवनिन आथे त कलश राखथे नी। अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, तुमन नी उंडाय हो। नावा नेवनिन शादी हो के आथे त वो कलश राखे रहिथे, ले बेटी, एला उंडा। एके घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे, त उंडाते थोरे रबे ददा। वो त उंडा डारे हे, के घलो उंडही। ता शादी हो के आथे तेकर बाद गृह प्रवेश करवाथे, महूर रोग घोर के राखे रहिथे, ले बेटी, एमे पांव फिजो, रेंग घर में, तोर पांव चिन्हा परे। काबर? लक्ष्मी हे ते हमर घर के। खंडहर हे तेल महल बना, 2 पइसा हे तेल 4 पइसा बना दे, तोर हाथ के रांधे गढ़े पूरे। शादी हो के आए हो तो नाम नहीं चली त कोनो मतलब हे?